नाज़रीन रतोदिरो मोहल्ला मोटणपुर जे रहवासी ग़रीब घराणे सां तालुक़ु रखंदड़ मुनीर अहमद समे जो जेको माज़ूर हुजण बावजूद बि हिमथ न हारी ऐं पंहिंजी करे सिंध यूनिवर्सिटीअ मां ग्रेजुएशन जी डिग्री हासिलु कई ऐं शहर में बहितरीन आर्टिस्ट जे नाले सां सुञातो वञे हवाले सां महिरीवीअ सां संदसि पंहिंजा वीचार हिन तरह वञिया जीअं पेंटिंग जो शौक़ु हुओ बचपन کا जॾहिं मां स्कूल में पढ़ंदो हुउसि त ॾिसंदुमि کلر कलर या मुख़्तलिफ़ क़िस्म जी राइटिंग या कीअं थियलु आहे पाण खे शौक़ु हूंदो हुयो पोइ मां उन स्कूल دوران दौरानि उहे कमु सिखियो ऐं एट क्लास में असां कमु सिखियोसीं मूं ऐं उनखां पोइ मां जेको आहे पढ़ाई बि कंदो हुउमि पार्ट टाइम जेको आहे मुख़्तलिफ़ वञी कमु कंदो हुउमि ऐं उनखां पोइ कई त मां हिकु घर ग़रीब घराणे सां तालुक रखां पियो मुंहिंजो वल साहबु रेडी आईंदो हुयो मां पाण बि जेको आहे त पा कॾहिं कॾहिं वञी रेडी ते शयूं खपाईंदो हुउमि लेकिन मूंखे शौक़ु हूंदो हुयो त हीअ पेंटिंग कीअं थी थिए उहा मां सिखण जे लाइ शाम जो जेको आहे त मां वरी हिकिड़े उस्ताद वटि वञी कमु कयुमि ऐं उते कमु सिखियो पंहिंजो ऐं इन ई पेंटिंग जे सहारे मूं यूनिवर्सिटी ताईं ऐं उते बि जेको आहे त मां मुख़्तलिफ़ शख़्सियतनि जा मॉडल्स वग़ैरह जीअं मोहतरमा साहिबा जो या ज़ुल्फकार भुटे जो या मुख़्तलिफ़ शख़्सतनि जा मॉडल वग़ैरह उहे पिणु ठाहिया आहिनि ऐं कणिक जी तीलियूं आहिनि उन्हनि खां मॉडल ठाहींदो आहियां कक्कर फोम वग़ैरह मां बि मॉडल ठाहींदो आहियां के तकरीबन टीह साल थी विया आहिनि जो मां इहो कमु कंदो थो अचां यानी पंहिंजी एजुकेशन जे हवाले सां बि माना मुंड खां वठी यूनिवर्सिटी वियो हुउमि उते पढ़ियुमि लेकिन उते बि मूं जेको आहे त इहो पंहिंजो कमु जारी रखियो पार्ट टाइम नाइट जो कमु कंदो हुउमि ऐं हॉस्टल ते पंहिंजी तस्वीरूं सेल करे जेको आहे पेंटिंग जे सहारे मुकमल कई सिंध यूनिवर्सिटी मां मास्टर जी डिग्री हासिलु कई ऐं उनखां पोइ मूंखे हिकदमि अलाह जी महिरबानी सां जॉब मिली वई टेक्नीकल कॉलेज में जिते मां उते उस्तादु आहियां उते बि मां पंहिंजो कमु कंदो आहियां ऐं उनखां पोइ हीउ कमु जेको आहे मां सॼो जेकी तइलीम हुई मां पंहिंजी पेंटिंग जे ज़रिए हासिलु कई ऐं उन खां पोइ मां हाणे मूंखे जॉब आहे मां अॻिमें सुबुह जो जॉब कंदो आहियां ऐं उनखां पोइ वापसी ते शहर जे मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते या मुख़्तलिफ़ स्कूलनि में जिते मूंखे ऑडर्स मिलंदा आहिनि उहे मां पार्ट टाइम कम कमु कंदो आहियां ख़ूबसूरती बणाइण जे लाइ ऐं हींअर जेको आहे मुख़्तलिफ़ मां स्कूलनि में कमु बि करे रहियो आहियां इहो मां पार्ट टाइम कंदो आहियां ऐं अलहमिल्ला मूंखे ख़ुशी थींदी आहे ऐं मुंहिंजो टाइम बि सुठो गुज़रंदो आहे ऐं इहो हिकिड़ो मुंहिंजो शौक़ु हुयो ऐं शौक़ु उहो पंहिंजो बि थिए थो ऐं उनखां पोइ मूंखे सपोर्ट मिले थी इनकम बि थिए थी ऐं अलहदल्ला ज़िंदगी सुठी गुज़री रही आहे